بسم الله الرحمن. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ آپ دیکھ رہے ہیں ہمارا یوٹیوب چینل خطبات اسلامک آفیشل۔ سامعین محترم، آج ہم آپ کو قرآن پاک سے انتہائی مجرب اور لاجواب ایسا آزمودہ وظیفہ بتائیں گے کہ جس کے کرنے سے اللہ کے فضل سے آپ کے تمام جو مسئلے مسائل ہیں، آپ کی جو جتنی پریشانی ہیں، ایک ہی وظیفہ کرنے سے اللہ پاک حل فرما دے گا۔ اور وہ وظیفہ ہے مٹکے والا وظیفہ۔ یعنی اس وظیفے کو تھوڑا سا کرنا مشکل ضرور ہے، لیکن آپ کو اس وظیفے کرنے کے بعد کسی کے پاس جانے کی ضرورت انشاءاللہ نہیں ہوگی، اور بار بار آپ کو محنت کرنے کی ضرورت بھی نہیں ہوگی۔ جب بھی آپ کو کوئی پریشانی آئے، کوئی تکلیف آئے، کوئی ضرورت پیش آئے، کوئی بیماری ہو، کوئی تکلیف دکھ ہو، تو بس یہ وظیفہ ہے جس کو آپ نے مکمل کیا ہوا ہوگا تو چند بار پڑھنے کے بعد اللہ پاک آپ کو اس کے اندر صحت عطا فرما دے گا، بہتری عطا فرما دے گا۔ غم ہے تو خوشیاں عطا فرما دے گا، تندرستگی ہے تو اللہ پاک رزق کے دروازے آپ پر کھول دے گا۔ سامعین محترم، یہ وظیفہ ایسا لاجواب وظیفہ ہے کہ ہر بیماری کا علاج اس وظیفے میں ہے۔ جن حضرات کو ڈاکٹروں نے لا علاج کر دیا ہو، حکماء کے پاس جا کر تنگ آ گئے ہوں، اور ان کی دعائیں کھا کر تنگ آ گئے ہوں، اور حکماء نے جواب دے دیا ہو کہ اب ان کو لے جاؤ، ہمارے پاس ان کا کوئی علاج نہیں ہے، اور ڈاکٹر نے جو ہاتھ اٹھا لیے ہوں کہ اب ان کا اس مرض کا علاج ہمارے پاس نہیں ہے، آپ مریض کو لے جائیں، تو آپ اس وظیفے کو کریں۔ یقین جانیے کہ اتنا مجرب اور ہمارا آزمایا ہوا وظیفہ ہے کہ آپ اس کو ہمارے بتائے ہوئے طریقے سے کر لیں، انشاءاللہ اگر دیکھیں موت اور زندگی اللہ رب العزت کے اختیار میں ہے، اگر اس کی زندگی ہے تو اس وظیفے سے اللہ پاک اسے شفا عطا فرما دے گا۔ یعنی کہ سر سے لے کر پاؤں تک کوئی بھی بیماری ہے، کسی طرح کی بیماری ہے، کتنی بڑی ہی بیماری ہے، موذی مرض ہے، انشاءاللہ اس وظیفے سے وہ مرض ٹھیک ہو جاتا ہے۔ جیسے خواتین ہیں، خواتین کو رسولیاں ہو جاتی ہیں، کبھی پیٹ میں رسولی ہو جاتی ہے، کبھی گلے میں رسولی ہو جاتی ہے، کبھی بچے دانے کے اندر رسولی ہو جاتی ہے، تو اگر یہ وظیفہ خواتین کر لیں تو وہ رسولیاں انشاءاللہ چند دنوں کے اندر ختم ہو جاتی ہیں۔ اگر کسی کو کینسر ہو گیا اور آخری سٹیج کو کینسر پہنچ گیا اور ڈاکٹر نے جواب دے دیا ہے، اگر اس بندے کی اللہ کی طرف سے کوئی موت کا وقت نہیں لکھا ہوا تو انشاءاللہ اس وظیفے کو آپ کریں، مستقل مزاجی کے ساتھ کریں، پابندی کے ساتھ کریں، محبت اور اخلاص کے ساتھ کریں، یقین کے ساتھ کریں، عقیدے کے ساتھ کریں، اور اللہ اور اس کے کلام پر بھروسہ کر کے آپ کریں، انشاءاللہ وہ مریض بھی ٹھیک ہو جاتا ہے۔ تو مختصر یہ ہے کہ بعد میں اگر آپ کہیں کمنٹس باکس کے اندر کہ جی فلاں بیماری کے لیے بھی ہے، فلاں کے لیے بھی ہے کہ نہیں ہے، یا آپ یہ ویڈیو سن رہے ہیں تو آپ ویڈیو سنتی آپ کہیں جی یہ تو بات
रसोली की कर रहे हैं, मुझे तो रसोलियाँ नहीं हैं, या ये तो बात कैंसर की कर रहे हैं, मुझे तो कैंसर नहीं है। भाई मैं एक मिसाल दे रहा हूँ कि अगर कोई इस तरह का मूदी मर्ज भी हो तो ठीक हो जाता है। बाकी मैं ये कह रहा हूँ कि सर से लेकर पाँव तक कोई भी मर्ज है, आपके टखनों में दर्द है, आपके गुर्दों में पथरी है, आपके जिगर की प्रॉब्लम है, अगर आपके पित्ते के अंदर पथरियाँ हैं, अलगद कोई भी बीमारी है, आपको सर से लेकर पाँव तक कोई भी बीमारी में आप मुब्तला हैं, ये वजीफ़ा करें, इंशाअल्लाह अल्लाह पाक आपको शफा अता फरमा देगा। और अगर ये मर्द नहीं है तब भी आप कर लें, अल्लाह पाक इस तरह के जो मूज़ी अमराज हैं, अल्लाह पाक उन तमाम मूज़ी अमराज से आपको महफूज रखेगा। और इस वजीफ़े से जादू है, जिन्नात हैं, बंदिश है, बच्चों की बंदिश है, रोज़गार की बंदिश है, जो किसी तरह का भी रूहानी मामला है, तो रूहानी बीमारी जितनी भी हैं वो भी इसी वजीफ़े से ख़त्म हो जाती हैं। अल्लाह पाक शफ़ा अता फरमा देते हैं। और फिर इस वजीफ़े को आप पढ़ते रहें तो कोई भी आदमी आप पर जादू करता है या आपको कोई और तकलीफ पहुंचाने की कोशिश करता है, इंशाअल्लाह जादू, बंदिश, नज़रबाद कभी भी आपको नहीं होगी। अगर होगी तो थोड़ी देर के लिए होगी, और जब आप ये वजीफ़ा पढ़ेंगे तो इंशाअल्लाह वो ख़त्म हो जाएगी, उसका असर जो है वो ज़ाहिर हो जाएगा। अब आपने वीडियो को कहीं से स्किप नहीं करना, आपने इस वजीफ़े को समझना है, आपने इस वजीफ़े को गौर से सुनना है, कान लगा कर सुनना है, तभी ठीक तरीके से आपको समझ में आएगा, वरना ये वजीफ़ा आपकी समझ में नहीं आएगा। आप कहीं पर भी हैं, पाकिस्तान में हैं, इंडिया में हैं, अफ़गानिस्तान में हैं, बांग्लादेश में हैं, जहाँ कहीं भी हैं, आपने क्या करना है कि सबसे पहले मटका या मट्टी का घड़ा ले लेना है, और उसके ऊपर जो थाली है वो भी उसका मुंह बंद करने के लिए मट्टी की ही होनी चाहिए, कोई स्टील वगैरह या किसी धात की नहीं। अगर यूरोप यूके वगैरह में आप रहती हैं, वहाँ आपको जो पाकिस्तानी बाज़ार हैं वहाँ से आसानी से आपको ये मटका मिल जाएगा, या वो दुकानें यहाँ से गिफ्ट मिलती हैं, कीमती गिफ्ट आप लेने जाते हैं, वहाँ से आपको घड़ा या मटका मट्टी का मिल जाएगा। अब आपने करना ये है कि मटका घर ले आना है, ले आकर के आपने उसको अच्छे तरीके से धो लेना है, ताकि इस पर जो कलर वगैरह है वो उतर जाए। फिर आपने उस घड़े को पानी का भर के रख देना है, 1 दिन तक पानी या 2 दिन तक उसके अंदर पानी रहे, ताकि जितना उसने पानी पीना है वो पानी उसके अंदर जज़ब हो जाए और उसके अंदर मजबूती आ जाए। और उसकी जो थाली है उसको भी पानी में डुबो के रखना है, ताकि वो भी जितना पानी उसको पीना है वो पी ले। 2 चीज़ें। और तीसरी चीज़ आपको चाहिए होगी एक मखमल का बारीक सा कपड़ा। ये 3 चीज़ों की आपको इस वजीफ़े के अंदर ज़रूरत होगी, मटका, मखमल का कपड़ा, और तीसरी उसके ऊपर जो प्लेट है उसका मुंह बंद करने के लिए वो मिट्टी का आपको चाहिए होगी। अब आपने करना ये है कि ये 70 दिन का वजीफ़ा है, और बिला नागा आपने करना है। आपने नागा नहीं करना, किसी सूरत में भी नागा नहीं करना। नागा करेंगे तो फिर आपको वो ख़त्म हो जाएगा, फिर आपको नया वजीफ़ा करना पड़ेगा, तो इसलिए आपने नागा नहीं करना। आपने करना ये है कि नमाज जब हो, जिस दिन आपको वजीफ़ा शुरू करना हो, तो घड़े के अंदर जो पानी आपने भर के रखा था आपने वो गिरा देना है, ताज़ा पानी भर लेना है, और कोई टेबल वगैरह इस तरीके से आप रखें कि उसके ऊपर फिर घड़ा रखें, और घड़ा इस तरह हो कि आपके चेहरे के बराबर हो जाए, कि जब आप कलाम पढ़ें तो वो आवाज़
उस घड़े में जाए और आपके मुंह से जो हल्की सी जो लुलाब निकले वो घड़े के भी ऊपर जो आपने कपड़ा रखा होगा उस पर जानी चाहिए। अब आपने क्या करना है कि बैठ जाना है वुज़ू करके, तन्हाई के अंदर आपने बैठना है। बैठ के या इशा के बाद कर लें या सोने से पहले कर लें। और है इतना आसान कि अगर आप आराम आराम से भी इस वजीफे को पढ़ते हैं, बिल्कुल सुकून के साथ पढ़ते हैं, तो 40 मिनट का टोटल वजीफा है। अगर आप जल्दी में पढ़ते हैं तो फिर ये 20 से 25 मिनट का टोटल वजीफा है। तो आप बैठ जाएं और मटके को इस तरह रखें कि आपके मुंह के करीब हो जाए और उस मटके के मुंह पर वो जो मखमल का कपड़ा है वो रख दें, ढांक दें, ताकि उसके अंदर कोई मच्छर मक्खी वगैरह पानी में ना जाए। सबसे पहले अव्वल और आखिर 3 मरतबा आपने दुरूद शरीफ पढ़ना है और फिर उसके बाद 7 मरतबा आयतुल कुर्सी, 7 मरतबा चारों कुल, 4 मरतबा 7 मरतबा सूरतुल फातिहा पढ़ के आपने अपने हाथ पर दम करना है। दम करके पूरे जिस्म पे जहाँ जहाँ हाथ पहुँचता है हाथ फेरना है, इस नीयत से कि मैं अपने आप को हिसार दे रहा हूँ। और दूसरी मरतबा फिर इसी तरह आपने अव्वल और आखिर 3 मरतबा दुरूद शरीफ, दरमियान में 7 मरतबा सूरतुल फातिहा, 7 मरतबा आयतुल कुर्सी, 7 मरतबा चारों कुल पढ़ के तसव्वुर के अंदर ऐसे चारों तरफ फूंक आपने मारनी है मुंह से और ये तसव्वुर करना है कि अपने अपने घर वालों की, अपने घर की, अपने कारोबार का हिसार दे रहा हूँ। हिसार देना ये लाजमी है। अब हिसार हो गया, अब आते हैं अमल की तरफ। अमल शुरू होगा। आपने शुरू के अंदर 7 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़नी है। अव्वल और आखिर 7 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़ना है और दरमियान में बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम के साथ सूरत फलक और सूरत नास 70 बार पढ़ना है। लेकिन दोनों को जोड़कर, ऐसे नहीं कि पहले आप सूरत फलक 70 बार पढ़ लें फिर सूरत नास को 70 बार पढ़ लें, ऐसा नहीं। आप दोनों को जोड़ के सूरत फलक और सूरत नास दोनों को जोड़कर आप 70 बार पढ़ेंगे। यानी कि आप सूरत फलक जब आप मुकम्मल कर लेंगे तो फ़ौरन सूरत नास पढ़ेंगे। सूरत नास मुकम्मल होगी तो आप एक दाना आप साइड पे करेंगे, समझो कि एक बार हो गए। फिर आप सूरत फलक पढ़ेंगे, सूरत फलक पढ़ने के बाद सूरत नास पढ़ेंगे और फिर समझो 2 बार हो गए। इसी तरह तीसरी मरतबा भी, चौथी मरतबा भी, यानी कि सूरत फलक पढ़ने के साथ एक मरतबा सूरत फलक आप पढ़ेंगे, साथ ही सूरत नास भी एक मरतबा पढ़ लेंगे, तो एक बार हो गया। फिर इस तरह दूसरी बार, तीसरी बार, 70 बार आपने सूरत फलक और सूरत नास को पढ़ना है। पढ़ने के बाद इस तरीके से करीब मटके के मुंह करके पढ़ना है कि आपकी आवाज़ मटके में जानी चाहिए और मुंह से जो हल्की सी लुआब निकलती है या थूक के दाने निकलते हैं उस कपड़े पर जाने चाहिए। तो जब 70 बार आप पढ़ लेंगे सूरत फलक और सूरत नास पढ़ लेंगे तो आखिर में फिर आप वो 7 मरतबा सूरत इब्राहिमी पढ़ के पानी के अंदर फूंक मार देंगे। उसके ऊपर जो ढकना है मिट्टी का वो आप रख देंगे, कपड़ा हटा देंगे और इसका सवाब, और उससे पहले जो आपने हिसार का कलाम पढ़ा था, सबका सवाब आका नामदार मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आपके सहाबा, आपके वालिदैन, आपके अबू-ओ-अजदाद और साबिहात को इस साल सवाब आपने करना है। लेकिन ये वजीफ़ा शुरू करने से पहले आपने हर अला बला से बचने के लिए आपने सदका करना है। जितना भी आपकी तौफीक हो, अपनी तौफीक के मुताबिक सदका पहले आपको लाजमी करना होगा। आप अगरचे वो एक मुर्गी ज़िबा करके आप सदका करें, लेकिन आपको खून बहा सदका करना होगा। ये सदका करके उसके बाद आपने वजीफ़ा शुरू करना है। आप इसी तरह 70 दिन जब आपके मुकम्मल, अच्छा ये पानी आपने दम कर लिया, दम करने के बाद आपने अल्लाह से आजिज़ इनकिसारी के साथ दुआ करनी है, जो मामलात हैं वो पेश करने हैं और उस घड़े में से 1 गिलास पानी आप निकालें बिस्मिल्लाह पढ़ के, और पूरा गिलास एक साथ नहीं पिए बल्कि थोड़ा थोड़ा करके आप उसको वक्फे वक्फे से
گھونٹ گھونٹ لے کے پانی وہ پی لیں، یا جو مریض ہے آپ اس کو بھی پلا دیں۔ انشاءاللہ پہلے ہی گلاس کے ساتھ آپ کے اندر جتنی بیماری ہیں، دکھ ہیں، درد ہیں، نکل جائیں گے، اور آپ خود محسوس کریں گے، اور آپ کو پتہ چلے گا کہ واقعی پہلے ہی گلاس نے مجھے فائدہ دیا ہے۔ اسی طرح آپ نے 70 دن آپ نے کرنے ہیں۔ اگر بالفرض اگر آپ کی انسان ہے، کبھی تھکا ہوتا ہے، مصروفیات ہوتی ہیں، آنکھ لگ جاتی ہے، رہ جاتا ہے، تو پھر آپ کو کیا کرنا ہے کہ فجر کی نماز کے فوراً بعد آپ نے فجر سے یعنی کہ ختم ہونے سے پہلے آپ نے اس کو کر لینا ہے، لیکن آپ نے اس کو عادت نہیں بنانی۔ ایک بات۔ دوسری بات، اگر آپ کہیں جا رہے ہیں ان 70 دنوں کے اندر، تو یاد رکھنا کہ مٹکا آپ تبدیل نہیں کر سکتے۔ یہ تکلیف آپ کو کرنی ہوگی کہ یہ مٹکا آپ کو ساتھ ہی لے کر جانا ہوگا، اسی مٹکے کو آپ کو ساتھ لے کر جانا ہوگا۔ تو جب 70 دن آپ کے مکمل ہو جائیں تو پھر اس کے بعد ہر روزانہ آپ اس کو کسی بھی وقت 70 مرتبہ آپ پڑھ لیں، کسی بھی وقت آپ 70 مرتبہ اس کو پڑھ لیں۔ انشاءاللہ جب کبھی بھی آپ کو ضرورت پیش آئے، یا آپ پر جادو ہو جائے، یا کسی پر بھی جادو ہو جائے، سحر ہو جائے، جنات ہو جائیں، بندش ہو جائے، رشتوں کے معاملات ہو جائیں، الغرض سر سے لے کر پاؤں تک کوئی بھی مرض ہو، جسمانی اور روحانی امراض جتنے ہیں تمام کے لیے آپ اس پانی کو صرف 70 مرتبہ پڑھ کے اس وظیفے کو دم کر کے دیں۔ انشاءاللہ اللہ تعالیٰ اس کو شفا دے دے گا، مریض کو شفا دے دے گا۔ تو آپ اس وظیفے کو کریں، اس سے بھرپور فائدہ اٹھائیں، اور ہمیں اپنی دعاؤں میں یاد رکھیں۔ اور ہمارے وظائف کی اجازت کے لیے لازمی ہے کہ اگر ابھی تک آپ نے ہمارے چینل کو سبسکرائب نہیں کیا تو ہمارے چینل کو سبسکرائب کر لیں، ویڈیو کو لائک اور شیئر کر لیں، اور کمنٹ سیکشن میں سلام کا جواب لازمی دیا کریں، اور اپنا نام اور شہر کا نام لازمی بتایا کریں۔ اور ان جو وظائف ہیں یہ ہم صدقہ جاریہ کے طور پر آپ کو بتاتے ہیں، اللہ کی رضا کے لیے آپ کو بتاتے ہیں۔ تو آپ اس کار خیر میں یوں حصہ لے سکتے ہیں کہ دوسرے لوگوں تک جن کو اس طرح کے وظائف کی ضرورت ہے، ان تک ان وظائف کو آپ پہنچائیں تاکہ دوسروں کا بھی فائدہ ہو۔ اور ایک بات میں بتانا آپ کو بھول گیا کہ جب آپ کا یہ وظیفہ مکمل ہو جائے گا تو پھر حسب توفیق آپ کو خیرات کرنی ہوگی۔ پہلا تو رد البلا تھا، اب صدقہ جو کیا تھا وہ رد البلا کا تھا، اب جو آپ آخر میں کریں گے یہ صدقہ ہے، یہ خیرات ہے، صدقہ نہیں بلکہ یہ خیرات ہوگی۔ تو السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔